कर धनिया तैयारिया परब यसो कइल जाई राजा जी पियरी किनले आई लाल दिले बाड़ी छठी माई दिले बाड़ी छठी माई। उमेश रिकॉर्डिंग स्टूडियो जगदीशपुर। छठी माई के महिमा हो बहुते महान जी गावे गुण गान पूरा दुनिया जान जी। छठी माई के महिमा हो बहुत महान जी गावे गुण गान पूरा दुनिया जहान जी। भरले बाड़ी तोहर यहाँ चरे कोसी संग ही भरल जाई संग ही भरल जाई राजा जी पियरी किनले आई लाल दिले बाड़ी छठी माई दिले बाड़ी छठी माई। सुपे में फल फूल श्रद्धा से सजाई के दिहल या रग जाई मन चितलाई के। सजाई के दिहल या रग जाई मन चितलाई के। लिखी है जे गीतिया राहुल राज उपेंद्र से गावल जाई उपेंद्र